जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 9:19 हो गए हे भाई, है ना, अउ खाना पीना बन गए हे, अउ हमन ह बैठे हन एदे परी कंघी करे बर मैं आ रहे हैं, मन पहली के मेर बैठे हैं दोनों बहिनी, एमन बनाथे माटी के खिलौना, है ना। का का बनाए अभी तक देखावा, देखाओ श्वेता दुर्गा, क्या क्या बनाए हो, देखावा ना, ऐसे नहीं देखाओ संगवारी ये है गंजी। हाँ, और? ये है तोपना बना रही। तोपना बना रही, थोड़ा जोर जोर से बोलो ना तो। काय वो पुटर्री, पुटर्री। नींबू। हाँ, ये सुहाना। कटर्री नींबू। नो है नींबू लाई। अउ देखा का का होता तो बनाए छो दू ठन। डेचकी। देखा तो डेचकी तो। दे पानी भरे। हाँ, जब अउ तब का का बनाए छो? दे दम बुआ ला। भात बनाए, डेचकी बनाए हम। अउ अभी यदि अउ बाचे छे माटी, अभी अउ का का डेचकी वेचकी दुनियादारी करैया वरैया। तावा भी बना ना, रोटी बनाए बर। वो तो हाँ है, गैस बनाहूँ कहिथे परी है। हाँ परी। हाँ, एती परी कहाथे गैस बनाहूँ कहिके ना परी। आथे गैस बनाए ला। एकर कंघी करहूँ कहिके मेर लाए वाला, नहा डले हे, है ना। अउ का का साग खाए का? हैं? अभी नहीं खाए। अभी नहीं खाए, काबर? उपास है? नहाए नहीं हन त खाबो कैसे? हाँ, नहाए नहीं हन त खाबो कैसे? त नाश्ता पानी भी नहीं करे हो हा? चाय अउ? कर डरे। टोस्ट? हाँ। दे तो खबड़ी है, खबड़ी, खबड़ी। ना। हाँ, दिन भर खाते थे। पानी भरे गए। कैसन पानी भरे के, पानी भरे के बनावत दादा ये मन ह। हैं? न थारी बनावत हे, न कटोरी बनावत हे, न गिलास बनावत, बस पानी भरे के, पानी भरे के बनात जाथे। पानी कतका कन म भरिया ले तो बतावा। हैं? सब म पानी भर के रख देथे, आंधी पसाही कामा तो ये मन बतावा संगवारी हो। हाँ, आगी में डाल दी ना तो मस्त पक जाही, कहा तो परिया। त मस्त टूटा नहीं, घुरा नहीं, मतलब टूट तो जाही, घुरा नहीं। पानी डाल के घुर जी, टूट जी। नहीं टूटे, पका देबे ओला तो नहीं टूटे। हाँ। पानी डालबे तब नहीं। हाँ। और इसमें घाम में सुखो देबे और पानी डाल देबे तो गए, पिघल जाही पूरा। तोर गला बैठा था? हैं? त कैसे ये तो बहुत मजा आ गया। ऐसे कैसे दुर्गा बता? कैसे इससे? हाँ। हाँ। एला गोठियाल नहीं आएगा? ए भैरी है। देख, तोर बहिनी तोर भैरी कह दे रे। ओ सरी त भैरी? हाँ, ए है ना? हाँ? ए है रूपम के साथ डांस कर जाते हैं। ए है शुभम। चल, चल, भैया, कुकर, गैस बना। ये दे, वो आ गए। कुकर डेचकी गैस बनाए बर। ये दे, वो आ गए। नींबू, नींबू चाट लेकर। सीटी वाला। सब कुछ। हाँ, बनावत हो खिलौना, खेल। दे दे, का कहा, देख ना। का कहा, चिंटू कहाँ है? ए, ये कहाँ है? ये देख ना, ले, अम्मा धरे। ए, भाभी, देख, भाभी, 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 देख, देख। हाँ। छी रे, गंदा लड़का नींबू खा रहे रे। पल्लवी और परी नाम। अब कहाँ बना? कहाँ बना? करिया बना दे। दे दे, अब छोटी आगे हवय, ये यहाँ घर मदद करत हे, गैस चूल्हा दुनियादारी बनाए में। है ना? अभी तो अपना थाली। अब आवा तुहर मामा सेखना नहीं तो ना, बाल वाला कटा के देखा तो ना। ए, एतिया, एतिया, एतिया। चुंदी नहीं है। एतिया, बैठ, बैठ, देखा। अरे, ब्लर, ब्लर आते कुछ तो देखा। आ, तेरी रे। हीरो। अरे, देखा, देखा, ऐसे कर ना, ऐसे कर ना, ऐसे कर ना। देखा, तोर बलाई लू है, तो देख। नजर मत लगे, ककरो। ले ना, ले ना। तोरो दी ले। मम्मी चोटी काट जाओ। मम्मी चोटी काट जाओ। भात खाबे? अभी मैं कंघी कर रहा हूँ, ये कर रहा हूँ। भाभी, का गाना गाए ही है? का गाना गाए? का गाना गाए ही है? चला, अब आप मन से सीधा थोड़ा देर के बाद मिलबो। का संगवारी हो, बाद में मिलबो। अरे, अरे, हमर चिंटू, ए, का खा सकते? क्या खा रहे? ए, नींबू, नींबू लुका लिए। देखना है, छोड़। बाय बाय। त एदे संगवारी हो, इमन के खिलौना बन गए। चल बता जा का का हेवय। ए हा चटनी पीसे के, हाँ, सिल लोढ़ा, ए हा तावा बेलना। ए तावा ए। ए नहीं जी, ए हा चटनी पीसे के मतलब सिल, अउ ये लोढ़ा, अउ ये चौकी, ये बेलना, अउ ये हा तावा। ए थारी है, थारी, दोनों है। दोनों। एक कटोरी है। अउ गिलास कहाँ है? ए चम्मच, ए हा पसाए के, यानी कटोरी गंजी। हाँ। ए भात सब्जी बनाए के। हाँ। ए दे गैस। ए तो गैस एक ठिया वाले हो। हाँ। अच्छा। ए, भात बनाए के। डेचकी। ए, चूल्हा। चूल्हा एक नंबर बने हे। अउ तोर परिता देखा चा। ये तो मोर गे। हाँ। अब ये देख, ये थाली। हाँ। अब ये दे डेचकी। अब ये डेचकी। ए कढ़ैया। हाँ। अब ये दे, ये हा। बताए चला गैस हे। गैस। ये मन दे, मन दे, मन दे। थाली ये चूल्हा। अब ये दे कटोरी। ये दे कटोरी, ये दे कटोरी, ये दे। अब ये दे कढ़ैया के तोपे वाला। ठीक, ठीक। थाली। ओकर ऊपर भी कुछ लगा ना, तब तो खुली हो। दसने, हाँ, ओकरे ऊपर। ढेटी है ने? हाँ। त बन गे घर में खिलौना। अब जावा सब ला धूप में सुखो देवा। हाँ। सुखाही ओकर बाद फिर खेलिया ही कर चटई उटई बिछा के। हाँ, हाँ। लोटा बना। ठीक। लोटा भी बना। संगवारी हो, अभी शाम के 5:30 हो गए हे अउ देखा पानी गिरत हे, बूंदा बांदी हे, जमीन ला देखा पता चले। अउ धूप भी करे हे वह। पानी अउ धूप दोनों करे हे, मतलब कोलिहा के बिहाव होथे अउ हमन तभो ले बैठे हवन, काबर के हल्का हल्का गिरत हे, ज्यादा गिरही, भीगे के लाइक हो गिरही ना, तब जाबो अंदर म, है ना। अउ काम भी करत हन, देखाओ, चुरचुटिया, चुरचुटिया तोड़त हन बैठे बैठे पानी म, अउ हमर साथ एहू भीगत हे। ओए, देखे दिया, ए दिन देख, वो देखो दे, वो दे, माऊ, माऊ, भाग। ए रे गिर बे। तो संगवारी, अभी 6 बज गए, 6:05 हो गए अउ पापा गे रिहिसे बाजार। आज हमर गाँव के बाजार हे ता सोमवार के, अउ लेके आहे साग भाजी। ये दे छोटी निकालत हे भाई, का का लाए हो? ये दे करमत्ता भाजी। थोकन जोर से बोले का? जोर से बोलो। हाँ। करमत्ता भाजी। हाँ, अउ? अउ धनिया। हाँ। देखा तो ना, बता जात हूँ। अउ फूलगोभी। भिंडी भी। भिंडी हे, लौकी हे, अदरक हे, मिर्ची हे, बरबट्टी हे, अउ टमाटर हे, अउ का का हे, करेला। करेला हे, मोर फेवरेट। ये करेला खाथे, चुरचुटिया खाथे, ये सब सब्जी एकर फेवरेट हे, है ना? हाँ। आज चुरचुटिया बनही, हमर चुरचुटिया अउ आलू एकर फेवरेट। करमत्ता भाजी। भिंडी। भिंडी हे रे। भिंडी के मोर भुंजिया ज्यादा अच्छा लगथे। खट्टा में अच्छा लगथे। भिंडी भुंजिया बस मोला अच्छा लगथे। मोला सब सब्जी के भुंजिया बस अच्छा लगथे, सूखा। रसा वाले जब पानी डला देथे ना, त सब सब्जी के मोर स्वाद बिगड़ जाथे। अच्छा नहीं लगे। पता है, सूखा सूखा खाए का ठीक है, ज्यादा। हाँ, संगवारी हो, अपन बताहा कमेंट करके आप मन ला, मतलब रसा वाले सब्जी पसंद हेवय के सूखा भुंजिया टाइप के पसंद हेवय, तेला कमेंट करके, ठीक है। तो सब सब्जी ला भी रितात हेवय, रिता ली, ओकर बाद जमा देबो फ्रिज में अउ देबो। तुहर मामा तो चुरचुटिया नहीं खाए करे, त ओकर बर जुगाड़ पानी लगाबो, कुछु काही बनाबो। सोयाबीन बड़ी मंगा था। हाँ, ओला ना मस्त वाले बनाबो, मसालेदार, फिर दबाबो। हवा तो का थोड़ा से? जो वो चार ठो तो है, गिन के वो दो चार ठो, ज्यादा से ज्यादा और नहीं है। अउ मंगवा लेथन त, हाँ, सोयाबीन आलू बना लेबो, अउ चुरचुटिया आलू। टमाटर में नहीं। मैं आलू डाल दी हूँ। हाँ, तो आलू ला ओमा डाल देबे, चुरचुटिया सूखा भून देबे। हाँ। टमाटर में। बन गया सब्जी। सोच डरे ना मन सब्जी का का बनना है तेला। अब आज के सब्जी ला छोटी बनाही, दोनों सब्जी ला, है ना? ठीक, भात ला मैं बना दूँ, सब्जी ला तैं बना देबे। हाँ, अउ रोटी भी मैं बना दूँ। तुमन पसाथा होला। हाँ, पैना भरथन हो। हाँ, अउ मैं कुकर में बनाथन। एक सीटी में दे दनादन खाना बन जाथे। कतको कन खाना बना ले। अब पापा अरे, छोटे छोटे भांटा भी लाए तले वाले। हाँ, तले, वो भी मोर फेवरेट। एकर रेसिपी पूछे रहिस तरवा भांटा के। बताहूँ जब, बहुत जल्दी बताहूँ एकर रेसिपी। तो चला, अब थोड़ी देर के बाद आप मन से मिलते हैं। तो संगवारी हो, एती बर अभी 7:10 हो गए हैं। अब एती बर छोटी अभी खाना बनाते थे, दोनों साइड कढ़ैया चढ़ा दिए, दोनों सब्जी बनाते थे। एती बड़ी तल के रख लिए है, एती आलू भी ला तल के रख लिए, काटे नहीं है, तले बस है। अउ एती बर चुरचुटिया में डालत है सब चीज़ ला, मतलब मसाला वसाला डालत है, है ना। अभी भात नहीं बने है, आटा सान डले हूँ रोटी बनाए बर, है ना। हाँ, सब्जी एक तो बन जाही, उबलही, ओकर बाद फिर पहले भात ला चढ़ाहूँ, ओकर बाद फिर लास्ट में अउ रोटी ला बनाहूँ। देखत कैसे दिखत है भिखारी मन जैसे। मांगे के देखा। साबुन उबुन मरे तो एकर लिए ज्यादा फेस ऑयली वाली दिखत है, तेल तेल, है ना। अउ सपाट कोर लिए हो तो ज्यादा, है ना, गर्मी के दिन में का करबो, अइसने ठीक रहिथे, है ना। अउ एती बर एखर बनत हवय, तो मसाला वसाला भुंजात हवय। बड़ी अउ आलू बर मसाला भुंजाथे, मसाला वाले बनाथन हमन ह। तो चला, एला बनान देथन, हमन चलथन बाहर म घूमे बर जाथन, डुग्गू ल पानी पिला देथन। बाय बाय, बाद में मिलबो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हवय अक्षय तृतीया, मतलब अक्ति। तो अक्ति के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। अउ आज ही ईद भी हवय, तो ईद के भी आप मन ला बहुत बहुत बधाई, है ना। अउ तो आजे के दिन खातू माटी खेत मन म डाले बर शुभ होथे, आजे के दिन ले शुरुआत करथे, है ना। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।